ऐसे बनूं जैसे हजरत नवाज करनी बानी। हर हजरत नवाज करनी बानी, हजरत नवाज करनी बानी। दीवाना नबी का ऐसे बनूं जैसे हजरत नवाज करनी बानी। गौसे आज़म मुझे बगदाद में बुलाना होगा और सोई हुई और तकदीर को जगाना होगा। कायल नहीं किसी हूँ मैं पीरों फकीरों का, अरे शाहे जिलानी कुतुब रब्बानी, शाहे जिलानी कुतुब रब्बानी, औलिया के सुल्तान तुम्हारी सबसे निराली शान। शाहे जिलानी कुतुब रब्बानी, औलिया के सुल्तान तुम्हारी सबसे निराली शान, तुम्हारी सबसे निराली शान। जिलानी आपका जिलानी, जिलानी जिलानी आपका जिलानी, या अब्दुल कादिर जिलानी, ओ मेरे अब्दुल कादिर जिलानी। शाहे जिलानी कुतुब रब्बानी, औलिया के सुल्तान तुम्हारी सबसे निराली शान, तुम्हारी सबसे निराली शान। ठोकर से मुर्दों को जिलाई, पर बरसती कसती चढ़ाई, हमारा बरसती कसती चढ़ाई, पर बरसती कसती चढ़ाई। ठोकर से मुर्दों को जिलाई, पर बरसती कसती चढ़ाई, अरे 12 बरस की कसती चढ़ाई।
शुक्रिया। ऐसी करामत बेटी के सारी, अरे ऐसी करामत देखे है सारी, ऐसी करामत बेटी के सारी दुनिया है हैरान तुम्हारी सबसे निराली। अरे ऐसी करामत देखे है सारी दुनिया है हैरान तुम्हारी सबसे निराली शान, तुम्हारी सबसे निराली शान। ओ मेरे अब्दुल कादर जीलानी, ओ मेरे अब्दुल कादर जीलानी, ओ मेरे अब्दुल कादर जीलानी। बचपन ही में दिखाए करामत, माँ के शिकम में है जब हजरत। अरे माँ क्या शिकम में है जब हजरत, माँ क्या शिकम में है जब हजरत। बचपन ही में दिखाए करामत, माँ के शिकम में है जब हजरत। अरे माँ की शिकम में है जब हजरत, माँ की शिकम में है जब हजरत। पढ़ते हैं कुरान तिलावत, पढ़ते हैं कुरान तिलावत, क्यों न जमाना को है। अरे क्यों न जमाना हो गैरत, क्यों न जमाना हो गैरत। 8 बरस की उम्र में खुद ही, अरे 8 बरस की उम्र में खुद ही, 8 बरस की उम्र में खुद ही पढ़ने लगे कुरान तुम्हारी सबसे निराली शान। अरे 8 बरस की उम्र में खुद ही पढ़ने लगी कुरान तुम्हारी सबसे निराली शान, तुम्हारी सबसे निराली शान। आले नबी औलाद अली हो, अलियों के सरताज वली हो। होलियों के सरदार होली हो, होलियों के सरदार होली हो। आले नबी औलाद अली हो, अलियों के सरदार वली हो। होलियों के सरदार होली हो, होलियों के सरदार होली हो। उनकिले अली के हाजी पर नजर करम या गौस नबी को। हर नजरे करम या गौस कभी हो, हर नजरे करम या गौस कभी हो। सब दुखिया की कर दो आका, हर सब दुखिया की कर दो आका, सब दुखिया की कर दो आका।
लिए दस्तगीर आते हैं। हमें कैसों के लिए दस्तगीर आते हैं, हमें कैसों के लिए दस्तगीर आते हैं। अली कलाड़ले तुया गोस अली कलाड़ले पीरान पीर आते हैं मदद के वास्ते मेरे दस्तगीर आते हैं। दस्तगीर दस्तगीर आल नबी औलाद अली हो अलियों के सरदार बनो। होलियों के सरदार ओली हो, होलियों के सरदार ओली हो। आल नबी औलाद अली हो अलियों के सरदार बनो। होलियों के सरदार ओली हो। बाकी में हनीफ हाजी पर नजर करम या गौस कभी हो, नजर करम या गौस किया हो। सब दुखिया की कर दो आका सब दुखिया की कर दो आका, मुश्किल मेरी आसान तुम्हारे सबसे निराली तुम्हारे सबसे निराली शान, सबसे निराली तुम्हारे और सबसे निराली शान, सबसे निराली আজমিরাতে আসন নিল পৃথিবীরাজে খবর পেল শাসন চালায় ভোকাল হই ভোকাল স্যার ভোকাল আরে আগুন পানি বন্ধ করি শাসন চালাই আইনা সাগরের পানি পড়ে নলনাই হতা আইনা সাগরের পানি পড়ে নলনাই আজমিরাতে দয়াল মজা খেলা খেলাই আজমিরাতে দয়াল মজা খেলা খেলাই আইনা সাগরের পানি পড়ে নলনাই আইনা সাগরের পানি ভরি নলনাই সাগরের পানি ভরি নলনাই আইনা সাগরের পানি ভরি নলনাই ওয়াজা বাবা আজমিরি খাজা বাবা আজমিরি খাজা বাবা আজমিরি খাজা বাবা আজমিরি
ছিলাম আরো কিছু যান আরো কিছু যান ভাজা আয়না চাঁদের পানি ভরি লোটা ওরে খান্দি খান্দি খইম সাজি বাবার দুয়ারত খান্দি খান্দি খইম সাজি বাবার দুয়ারত Shut
সাইয়া মন ভাঙা গোয়ালা সাজি বাবা আউলিয়া মেরে সাথী বাবা ভণ্ডারি মেরে মুচি বাবা ভণ্ডারি ওরে শীতে হাতে আই বাড়ি ঘর খবর মেলা মারি সাজি বাবা দয়ালো ওরে শীতে হাতে আই বাড়ি ঘর খবর মেলা মারি সাকে সাকে সারকে মানুষ করতে জিয়ারত সাথে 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 করতে দিয়ারো সাকে সাকে যাইতে মানুষ করতে জিয়ারত পিয়াসে সাইয়ে মার ভাঙা হওয়ালা हर किया से सैयम भागा हुआला পিয়াসে সাইয়ে মার ভাঙা हर किया से सैयम भागा हुआला আমি হয়ে আমার সাথে বাবার দুয়ারত ओरे हाथी हाथी होय मशादी बाबर दुआरो পিয়াসে সাইয়ে মার ভাঙা হওয়ালা किया से सैयम भागा हुआला আমার কাউসুলা জমা মাছ ভান্ডারে আইনার কারিগর জিয়া বাবা মাছ ভান্ডারে আইনার কারিগর আইনা বসাইয়াতে মোর কলব ভেতর বাবারে আইনা বসাইয়াতে মোর কলব ভেতর দয়াল বাবা কাবলা কাবা আইনার কারিগর दयाल बाबा केवल काबा आइनर कारीगर আইনা বসাইয়াতে মোর কলব ভেতর बोलो अल्लाहू बलबले अल्लाहू আল্লাহ सुरे सुरे अल्लाहू बलबले আল্লাহ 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 ও ভাই বাবা জানতে পারে বাবা হইয়া যাইব রানী করিলে নজর ভালো হইয়া যায় নোরানি করিলে নজর বাবা হইয়া যাইব রানী করিলে নজর আইনা বসাইয়াতে মোর কলব ভেতর বাবা ওই আইনা বসাইয়া দেবর কলবের ভিতর সুলা জমাই ভান্ডারি আইনার কারিগর ওই মুসলমান ভাই কলবের ভিতর বলো আল্লাহ আল্লাহ সুরে সুরে আল্লাহ আল্লাহ সবাই তালে আমার বাবা আল হাসানি সার্কাসে মারফতের খনি আমার বাবা আল হাসানি ऐसा हाथे मार पोते कोनी ওরে মুর্দা কলম চিন্তা করে বলো ভেতর তোমরা কলম চিন্তা করে পলকের ভিতর আইনা বসাইয়াতে মোর কলবের ভেতর বাবা এই আইনা বসাইয়া দেবর কলবের ভিতর দয়াল বাবা কাবলা কাবা আইনার কারিগর দয়াল বাবা কেবল কাবা আইনার কারিগর আইনা বসাইয়াতে মোর কলবের ভেতর বাবা রে আইনা বসাইয়া দেবর কলবের ভিতর বাবা রে আল্লাহ আল্লাহ বলো আল্লাহ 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 হক মাওলা ওই তবলা বাজার আরে বাবা যারে দয়া করে বাবা যারে দয়া করে অমল ধন দিতে পারে কলব হইয়া যাই নুরানি করিলে নজর ভালো হইয়া যাই নুরানি করিলে নজর কলব হইয়া যাই নুরানি করিলে নজর আইনা বসাইয়া দেবর কলবের ভিতর বাবা রে আইনা বসাইয়া দেবর কলবের ভিতর
মুক্তদের বাসিন্দার হইয়া বাবা বটকিশোরে আসন লইয়া ও বাবা মুক্তদের বাসিন্দার হইয়া চট্টগ্রামে আসন লইয়া ওরে পল্লকেতে সফর করে মদিনা শহর আসে আইনার কারিগর আইনা বসাইয়া দেব তোর ভিতর সকালে জপরে মন ধুলের তালে আরে গপুর হালি সকালে জপরে মন ধুলের তালে গপুর হালি সকালে জপরে মন ধুলের তালে ওরে তালের বন্ধ যে শিখাইলো ভান্ডারে থাকলো